ٹنڈو غلام حيدر تعلقे जी वॾी आबादी रखंदड़ مويا शहर मां केतिरा ई ॾींहं गुज़रण बावजूदि बरसाती पाणी नेकाल न थी सघियो। शहर जो ड्रेनेज सिस्टम नाकारा हुअण करे सरकारी अस्पताल तोड़े मुख़्तलिफ़ पहाड़नि, घरनि, घटियनि, रोडनि, रस्तनि ते गोदे जेॾो पाणी बीठल आहे। तंहिं सबबि शहरी सख़्त मुश्किलातनि खे मुंहुं ॾियण लॻा आहिनि। ॿिए तरफ़ गंदो पाणी मुसलसल बीहण करे शहर में मच्छरनि जो आज़ार पिणु वधी वियो आहे। मलेरिया, गैस्ट्रो, चमड़े जी बीमारियुनि समेत केतिरनि ई बीमारियुनि मुंहुं कढियो। उन हवाले सां शहरिन आवाज़ टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त भाई ये जो इस साल बारिशें हुई हैं इसमें हम जो है ना बहुत परेशान हैं। आप जैसे कि देख रहे हैं पूरा हॉस्पिटल जो है ना भरा हुआ है और हमारी रहाइश यहाँ पे है। हम इस पानी की वजह से हमारे बच्चे जो है ना बीमार हो रहे हैं और जो आसपास के गांव के बच्चे हैं वो भी यहाँ पे आते हैं, वो यहाँ पे कूदते हैं, नहाते हैं। इसमें हमें बहुत परेशानी हो रही है। वो भी गाँव के बच्चे भी बीमार हो रहे हैं, हमारे अपने बच्चे भी बीमार हो रहे हैं और जो है ना हमें रिहाइश में भी बहुत प्रॉब्लम हो रही है। हालात तमामु ख़राबु लॻा पिया आहिनि ऐं जेको तो पाणी जिते किथे बीठल आहिनि। हॉस्पिटल जी बि इहा सूरत हाल आहे जिते माण्हुनि जो इलाजु कयो वेंदो आहे ऐं सिहत ॾिनी वेंदी आहे माण्हुनि खे। उते जेकॾहिं इहा कंडीशन आहे त ॿाहिरि छा कंडीशन हूंदी, उन जो अंदाज़ो तव्हां पाणी मां ई लॻाए सघो था। DM साहिब खे इंफॉर्म कयो वियो आहे ऐं उन्हनि जेको तो DC साहिब खे इंफॉर्म कयो आहे, पर अञा ताईं त कुझु बि न थियो आहे। कल्ह खां टियों ॾींहं खां वठी पाणी ईअं ई बीठो आहे। आसरात मिलनि पिया पर हाणे जॾहिं हुन ते अमल थिए। घणी पवण जे करे असांजी अस्पताल में तमामु घणो पाणी भरिजी वियो आहे। इन में असांखे स्टाफ खे बि अचण वञण में तमामु मुश्किलात आहे। असांखां वधीक जेके पेशेंट आहिनि उन्हनि जे लाइ वधीक तकलीफ़ आहे। नंबर ॿी ॻाल्हि, असांजो MCH सेंटर जिते असीं 24 कलाक डिलीवरीज़ करायूं था उते असांजो स्टाफ वेही नथो सघे, उहो सॼो पाणी में ॿुधल आहे। असांजा क्वार्टर उन में तमामु घणो पाणी आहे। इन जे लाइ असांजे DM PPHI खे, DC साहिब खे ऐं जेको डायरेक्टर लोकल गवर्नमेंट आहे उनखे इन जूं वीडियो पिक्स वग़ैरह सभु मोकिलियूं आहिनि। उन्हनि खे फ़ोन ते बि चयो आहे त महिरबानी करे असांखे इहो पाणी जेको आहे कढाए ॾिनो वञे ऐं तमामु हालत ख़राबु आहे। इन पाणी जे करे शहर में बि हालत तमामु ख़राबु आहे ऐं इन पाणी बरसातुनि जे पाणी ऐं किन जे करे हिते जेको सो चमड़ी जी बीमारी तमामु घणी हद खां वधीक आहे ऐं पेट जूं बीमारियूं उहे हिते जे पाणी जे करे। ताज़ी बरसात पवण सबबि हिते जूं गलियुनि में पाणी मौजूदु आहे, तमामु पाणी ख़राबु आहे। ॿार घरनि ते महदूद आहिनि, ॿारनि खे डायरिया, मलेरिया बीमारियुनि में मुब्तला थी विया आहिनि ऐं हिते ड्रेनेज जो को निज़ाम ई न आहे। शहरिन वज़ीर आला सिंध लाॻापियल इख़्तियारियुनि खां मुतालबो कयो त जल्द शहर मां बरसाती पाणी नेकाल करे मच्छरमार स्प्रे करायो वञे त जीअं शहरी सुख जो साह खणी सघनि। कैमरामैन आकाश हुसैन सां गॾु नूर हसन बागराणी, आवाज़ टीवी न्यूज़, टंडो, गुलाम हैदर।